আসলো আসি আজিঠু তুমর হাত খসিদে বুল ভুসকি আরে এমতি সুন্দরী টা বলে ভাল হাত বলে কোন কহিলু মু তো হাস ভদিবি রহিলু মু কোন করিবি দেখিবু সেমিতি ঠিয়া হেইথা থৌ থৌ হেলা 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 ততে ভাল हेलो अत्यंत खुशी की बात तू कौन मत चिन्ह नहीं एक कर्नाटक महाराजा तू कर्नाटक महाराजा अरे तोर बापा ये के चिन्ह पारुछ अरे सड़ा भिकारी बड़ा मो आगरे एपड़ देख यांकु चिन्ह पारुछ से होची आओ हाँ आम घरे काम करुता माँ ताकि कौन चिन्ह भी नहीं तो चमार भी पानी ये हो जाती मो बापा और से हो जाती मो भाई तू के मुखे फलक देखी पका अरे जसरी देख भला ताकु एमिति दंड दिया जाए से जीवन रे केबे मते भूली न सेटा जोड़ा पिंदी छु तार गर्व अहंकार को चुरमार कर दियो भगवान भोग सरी बोला एटा दे ता गर्व अहंकार को चुरमार कर दियो ए बहुत बड़ पापी मार दो राजा नहीं मारबो के तब तो मारबो ना मुई तो खाल करिछे ई खाले तो मुई एका पड़बी ठीक कथा कहछ पड़े हां तू ठीक कहलु जे जे बिति खाल करे से खालरे से ही पड़े जे पांची पर मंद ता मंद पांचंती गोविंद बस बुढ़ा मने कहिछि ने तू ठीक कहिछु अरे मां देखो अरे इधर अपा मारनी का साइड दियो आज पण हम बाहागर से बाहागर कितनी कार्य पड़ रही छी मैठा बसन माछबा लोगक सेवा करबा घर कार्य झाड़ू पोछा सब बात रही छी ताकू करइबो मारनी अरे बा बिया ठीक कहि छ से जने बहुत बड़ पापी हेले लड़की ताकू की दंड दबा लड़की बड़ मेजी मारला मा फस वाला मुके ए सुन हाँ बाबा ताकू ताहे मृत्यु दंड देबानी नहीं बाबा किछि दिन परे सुरेंद्र और प्रियार बाहाघर अछि मो अनुଯାयी
ଆମ ରାଜ୍ୟର ଯେତିକି ଚାକର ବାକର ଆମ ରାଜପ୍ରସାଦ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଛୁଟି କରିଦେବା ବାବା। ହଁ ହଁ ତୁମେ ଠିକ। ଆଉ ରାଜପ୍ରସାଦର ସବୁ କାମ ଏ ଫୁଲ ମଉସା କରିବେ। ହଁ ସେଇ ଦଣ୍ଡ ହିଁ ତାକୁ ଦିଆଯାଉ। ହଁ ବାବା। ତୁମେ ଫୁଲ ମଉସା ଆଗକୁ ସୁରେନ୍ଦ୍ରର ବାହାଘର ଅଛି, ସବୁ କାମ ତମକୁ କରିବାକୁ ପଡିବ। ଇଏ ମା ମୁଇ করবি কে কাম। ହଁ ଏଇ ନିଅ ଦେଖୁଛ ସବୁ ପାଟ ବସ୍ତ୍ର ଭଲ ଭାବରେ ସଫା କରିକି ଆଣିବ। মোটা তো আমি সফা নি করবা মুইটা পিঁধিছে। তোতে যদি বঞ্চিବାକୁ ଅଛି ତାହେଲେ କାମ କର। କିନ୍ତୁ ଆଜି ଦିନଠାରୁ ତୋ ତୋ ଲୁଗାପଟା ଆଉ ସଫା କରିବାକୁ ପଡିବନି, ତୁ ରାଜପ୍ରସାଦର ସମସ୍ତଙ୍କ ଲୁଗାପଟା ସଫା କରିବୁ। মোটি চবে কসনা ফুটি কসনা নেই সে নেই রাজা নে গো মা আমি তো হাসা লাগুছি। এই নে ଏ ଅଇଁଠା ବାସନ ସବୁ ମାଜି ପକା। তুই কেতে কাম করছি বুড়া বুড়িলো। ତୁ କାନ୍ଦିକି ଡରା ନା, କୁମ୍ଭୀର କାନ୍ଦଣ ସେତିକି ଥାଉ ମାছ ସେଟା ଉଡ଼ା। আরে তুরা করু নেই সে ତୁ ଯେତିକି ଗୁଣ ଗୁଣ ହେଇ ଗୀତ ଗାଉଥିବୁ ସେତିକି ତତେ ଦଣ୍ଡ ଦିଆଯିବ। ভাবি গলি তুরা মুখে বন্ধে তো ସେଇଟା নে ଘର ପଛା ଲଗା। মার পশ্চিমিতা ହଁ ଧୂଳି ବଳି ହେଇଛି ଦେଖାଯାଉନି। ଏ ଝୁଡି ନେ ଗାଈ ଗୋବର, ଘୋଡ଼ା ଗୋବର, ହାତୀ ଗୋବର ସବୁ ଫିଙ୍ଗିବୁ। ইয়ে মা ই গরু সার বসনা খুলছি। হ্যাঁ দেখো রে মা মোর হাতে করে কেন্দা পিঁধিছে দেখুন মোর বসিয়া গেন্দিছে না গেন্দিছে না গেন্দিছে ନାଇଁ ସେଇଟା ତ ମୋର। ইতিরে গেন্দিছে মুই তোরা বিজলি মোর চমকি যাচ্ছে onda ସେ ବାହୁଟିରେ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ ଲେଖା ହେଇଛି ଚୋରୁଣୀ ବୁଢୀ କୋଉଠିକାର। ହଁ ସେଇଟା ମୋର। চিরা যে মামু কি ଏଇ আর আছে না তাহা এইটা ମୋର। কেলো রে হারো মোটা মোর না লেখা আছে କୋଉଠୁ ପାଇଲୁ?